जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुना विराजमानशेखरं लसिति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं पुरान्धकारदाहकं मनोभव प्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीश चन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनिमज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुना विराजमानशेखरं लसिति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि
विनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीशचन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनि मज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटि द्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुना विराजमानशेखरं लसेति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् पुरान्धकारदाहकं मनोभवप्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम्
मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयम् मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरम् मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरम् सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीशचन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसम्रहर्नहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनि मज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुना विराजवानशेखरं लसेति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् पुरान्धकारदाहकं मनोभव प्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयम् मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरम् मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरम् भजामि हाटकेश्वरम्
नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिल उन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीश चन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनि मज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुन विराजवान शेखरं लसेति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् पुरान्धकारदाहकं मनोभव प्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति
भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिल उन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीशचन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनिमज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुना विराजमानशेखरं लसेति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं पुरान्धकारदाहकं मनोभवप्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिल उन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं
सदाशिवोऽहमित्यः निशम्भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीश चन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनि मज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुन विराजवान शेखरं लसेति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् पुरान्धकारदाहकं मनोभव प्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिल उन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशम्भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं
प्रजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीश चन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनि मज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटि द्यहोधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुना विराजमानशेखरं लसेति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् पुरान्धकारदाहकं मनोभव प्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीश चन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम्
हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनिमज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुना विराजवान शेखरं लसिति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् पुरान्धकारदाहकं मनोभवप्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसाधिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीश चन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनि
निमज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुना विराजमानशेखरं लसिति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं पुरान्धकारदाहकं मनोभव प्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्थचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीशचन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनिमज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं धराधरे धरेश्वर
नाटकेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुना विराजमानशेखरं लसितिबुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् पुरान्धकारदाहकं मनोभवप्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीश चन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनिमज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि
जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुन विराजमान शेखरं लसेति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् पुरान्धकारदाहकं मनोभव प्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीशचन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनि मज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुन विराजमान शेखरं लसेति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि
विनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले सदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वर प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीश चन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने संहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनि मज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् जटाकटान्तरोल्लसत् सुरापगोर्विवास्वरं ललाटनेत्रमिन्दुन विराजवानशेखरं लसेति बुद्धिभूषितं फणीन्द्रहारमेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् पुरान्धकारदाहकं मनोभवप्रदाहकं महाजराशिनाशकं मनीप्सितार्थदायकं जगत्क्षेत्रकारकं विभाकरं विदारकं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् मदीयमानसस्थले
तदास्तु ते पदद्वयं मदीयवक्त्रपङ्कजे शिवेति चारुदक्षरं मदीयलोचनाग्रित सदार्धचन्द्रविग्रहं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् भजन्ति हाटकेश्वरं सुभक्तिभावतोत्रये भवन्ति हाटकेश्वरा प्रमाणमन्त्रनागरा धनेन तेजसादिका कुलेन चाकिलोन्नता नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् सदाशिवोऽहमित्यः निशं भजेत योजन सदाशिवं करोति तं न संशयोऽत्र कंशय महोदयालुतामहेश्वरस्य दत्स्यता बुधा नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् धराधरात्मजापते त्रिलोचनेश शङ्कर गिरीश चन्द्रशेखर विराजभूषणेश्वर महेश नन्दिवाहने तिसंहर्षिणं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् महेश पाहि मां मुदा गिरीश पाहि मां सदा भवार्णमेनि मज्जतो त्वमेष बेसितारक करावलम्बनज्जटित्यहोऽधुना प्रदीयत नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरम् नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं धराधरे धरेश्वरं शिवं निधिनिधेश्वरं सुरासुरेश्वरं रमापतीश्वरं महेश्वरं प्रचण्डचण्डिकेश्वरं विनीतनन्दिकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं नमामि नाटकेश्वरं भजामि हाटकेश्वरं